हा। शब्द संभार के बोलिए, शब्द को ना हाथ पाँव। एक शब्द औषध करे, एक शब्द करे घाव। साधु संत के मेले छ की शब्द संभार के बोलिए, शब्द को हाथ न पाँव। वा, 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 वा। एक शब्द औषधी करे। एक शब्द औषधी करे, एक शब्द करे घाव। हा, वा, वा। मनक्या शब्द संभाळन बोलणू, मनक्या हाई करणू, जेर जेन अभ्यास छेनच। हा। कोई अभ्यासक ना हो, तमने केरो छू, मार काई इच्छा छे भजने उठेर। हा, वा। वात कूच। हा। मनक्यान सवय रच, सवय। हाव नी। सवय फार, सवयेन इलाज छे, गणेश महाराज। आदतेन इलाज छे, सवयेन इलाज छे। हाव। एक हमार सुरेश सरीकोर, हा, तांडेर माई पैलवानकी करेन निकळो बाप। वंदा जसे क दूध पराय लागो, खारके खराय लागो। पैलवानकी रनेम दान कररो। हा, हा। वो बाप खुराक लगाडो जना। ई गलीम फरे लागोन ठोकर मारन खुटा वकण लाग, फसकुने उच खुटा काढ। ठोकरेती ताकते मुंडा खुटा काढ। हा, वा। अब बाई कटाळगे लोक तांडे मायर, आयो खुटा उपडू, गो खुटा उपडू, आयो खुटा उपडू, गो खुटा उपडू। हा नी। एक दाड खुटा उपडो जको, हल्टिंग गाडीन जको उदगरेसरीके गामेन हाट कीदोन, लास्टेर गाडीन, हा, उदगरेसरीके गामेन। अन ओवडीती हल्टिंग गाडी, रानखोळा गाडी पकडन। हा, वा। शंकर महाराज कृष्ण। हा। ओवडीती रानखोळान गाडीन आयर रोन। हाव नी। गाडीम गर्दी, अब जतरा लोक छ ओतरी गर्दी, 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 गर्दी। बुडो मनक्या दकारोच भाग लागो, हाई काई खोटा, हाई अन भोळो मनक्या दकारोच केन ड्रायव्हर काई कीदो? हा, हा। वर कनेन उच्च चढा लिदो। दरवाजे माईन वर समोर। लारेन तो जागा छेनी। हाव नी। लारेन जागा छेनी जना। हाव नी। वत्ती गाडी छुटी, बोनेटे कन बेसगो। हा। अब ड्रायव्हर काम चाऊ, क्लच दाबेरो डाई टांगेतीन, घेर होटो पाडेरो, आंग लायरो, चढ उतार। ई तो कलागो मारोच भाई दकारोच कलागो। हा। हालारोच गडगड डाये हातेती हालारोच, पण वकडरो का कोणती कलाग साळो कलागो। हाव नी। बेटो बेटो मातो लगाडो। गडगड हालारो डाये हातेती, पण उकडरो कोणती कलागो, उकडेन जारोच कलागो। म तो एकी बारी वकाळा कुछ कलागो ना। हा, वा। मातो लगाडो। हा। गाडी आव घेर मारतो मारतो आई, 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 गोनसी सरके गामेन आयन कोर जरा मुंडा केसीन लगीन उतरो। जरा मनक्या कमी हेगे जना। हा। हाई लगीन जाव जेर आंग दोई टांगे मेलोन खसकुन्या वकाळा को उचाऊ घेर। घेरेर दांडो। आयो ड्रायव्हर अन आतानी दिटो। अरे ये काई कीदो कलागो तू यार, गाडी कूं चलाऊ म अब? 1 घंटाती एला कररोची कलागो, उदगरेती देखतो आवरो छू कलागो, आंग हालारोची, लार हालारोची, एकी बारी पट्या वकडू छू कलागो। हा, हा। हा वकडेर वस्तू छ काई? वसो मारो रामराव भ्या खुटा उपडूच, हाव केरी खुटा वकडेरोच काम करच। हा, हा। पण दुसरो काई जमेनी होना। का जमेनी केरो छू म? पिसा को। अब म काई को भा, अरे एकांदी तरी परमानंद। हा, कु केरो छू? शंकर महाराज। हमारो शंकर महाराज कृष्णवाडी रातेरो, हाऊ भजन करीच, वर सामती हमार भजनीन 51 रुपया भावांचं धन्यवाद छ। तारे घडियाम पाणी गाळो ठेली राहे, ओती तार समारी हाटेली रा, ओती तार समारी हाटेली रा। ओती तार समारी हाटेली रा, ओती तार समारी हाटेली रा। तारे घडियाम पाणी गाळो ठेली रा, ओती तार समारी हाटेली रा, ओती तार समारी हाटेली रा। तारे घडियाम पाणी गाळो ठेली रा, ओती तार समारी हाटेली रा। यो, मार तो गरज काई लागेनी म्हणून गणेश महाराज ढेर करताच। अब कोपर काई कहू शोध लगाडो जो कोण? Big bang. कोपर। Big bang. कोपर किसने? काई? हा, कोपर्निकस। हाई 17वे शतके माई येरो शोध लगा। रघुब्या। मारकन परमाण छ, ई काम काई करच? येन कुंडली न्याय कच, कुंडली न्याय। अनेक प्रकारे न्याय छ। येरकन एकही प्रमाण छेनी, देव छेनी के वास्ते एकही प्रमाण देनी सारी राते माई। वो राजस्थानेर माई हुंटे पर्या जकोण लोक जकोण लकडी ले जावच। वाळूर देश हुंटे पर्या। हुंटे प लकडी घालन ले जावच, हुंटे बेसच, अन चालेनी गो वाळूम कतो हुंटे पर लकडी काढच अन हुंटेन मारच। हा, वा, वा। हमारोच अभ्यास, हमारेच पुटे पर्या हाव अभ्यास करच अन हमारेच अभ्यासेती हमने होटो मारे दे कसई। अतरा चुत्या लोक छेनी रामराव भ्या। भजन ओच, तार साधन बदल गे, झिलकरी बदल जारेच, तार भजन बदलो कोणती आजी? तारे लोटामा पाणी घालो छेनी राय। तारे लोटामा पाणी घालो छेनी राय। यो, ज्ञानेरो कूचू रे मूळ। वेद वाचतानी देख जना कळ। कोण पुराव ज्ञानेला। तारे घडियामा पाणी घालो छेनी राय। हो, हो, विज्ञानेरो कूचू रे मूळ। हा, वा। हजारो सालेत ऋषी मुनी वेदांते लखन देमेलेच, आणि वो वेदांतेरो शंकराचार्य जकोण, वोरो वेदांतेरो जो गीताम छ, गीता मारो ज्ञानेश्वरी मारीम छ, वेदांते मारो प्रमाण सोबत मारी लामेल छू। ज्ञानेश्वरी मारी लामेल छू, गीता मारी लामेल छू, ठालो भजन करे कोनी आमेलो आत्मा। हा। म जरी भजन छोड दिनो हणो, परमानेती बोली चाय। परमानेशिवाय भजन बोलेन जमेनी। एकांदी तरी देव छेनी के वास्ते तमारकन एकांदी प्रमाण देते जाव की देव छेनी ने वोन प्रमाण लागस। हाव नी। अब कचाऊ। काई? म अमोक शिको, ढमोक शिसो, गणेश महाराज को जो खोट वात नव। तमने केनी मालम छेनी, एरो अभ्यास मन घणो मालम छ। ये कळमनुरी तालुका माईती आमदारकीन थांबतो। हाव गणेश महाराजेन वात मालम छे। आमदारकीन। ऊ मत काढते जाओ। काढू मत का? ऊ कशीन काढो तो आज बोलो। हा, म केरो छू। आणि हा, हा। काहीच, हा। जत बी गोच नी हाऊ। हा। ऊ मनक्या आजे लगस तो निवडून आयो जको मन दकाय कोनी, तू गणेश महाराज केरो जको। कोनी आव? हाई खोटो धंदो कतलगस रे भ्या, हाई दकान कतलगस चाली है? हाई दकान चाली है कतलगस? ये लोक काशी येर वास अतरा हाई छे, ये घणे पारखी लोक छे। हा? याडी रे केले मत बाप मानो छो, दुसरेन तम देव छेनी केरे छो। ए याडी रे केले मत बाप मानो छो, दुसरेन याडी जर जन्म दिनी बेटाना बेटीना। हा बाबा। हाई तारो बाप छ, हाई तारो बाप छ। येरकन काही पुरावा छ? छे, छे, छे। अरे याडी रे केलेम तम बाप मानो छो। के प्रे? याडी भरोसो करच नी? भजन काई कच? याडी रे प्रे भरोसो करन, याडी तम भरोसो जत्रा करो छो। ओ याडी रे केलेन देणो लागच। ए बापेन बाप भडावणू लागच। ए देवेन देव भिया केणू लागच। ए। पाणी रे। लागे चा। ए बापेन बाप भिया केलू लागे चा। ए देवेन देव भिया मानलू लागे चा। अरे एक बार कोनी याडी जर नानक्यापणे हात पकडे, ई तारो बाप छ केदिनी तोन बाप मानला चा। हा, वा, वा। वो याडीन मालम। हा। अतरा हजारो साधू संत ऋषी मुनी आज कुणसे योगेती केते आज देव, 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 देव केते आज। देव का मानोनी तम? रामराव महाराज। हा, वा, वा। ई अमर यूट्यूब चॅनल how आज मनक्यान उच फोकसेम लायेरो काम अमर यूट्यूब चॅनलेरो छ, मनक्यान हेट बसारेरो काम सुद्धा ओर हातेम छ। हाव नी। रामराव महाराज, वो अमरेर आजुळेर माई भजन चालरो तो इंदुरन रामराव महाराजेर बातमी आवगी। हाव। रामराव बापूर बातमी आवगी। हम साक्षीदार छा। ई गो, रामराव बे हमारो गो वतन, येर मनमानी कारभार करे लागो। रिशेती छोड देन डिगरे की मोत सवार का करून बा लोक आवाज। होटो आयो, गणेश महाराजेन मालम छेनी, टांग होती कोनी, होटो आयो जकोण, वो रामराव महाराजेन वत, रीस करतानी होटो आयो जकोणच टांग तुटी। म ये वातेर साक्षीदार छू। कतराक बार कुछ जाय धनी। वो फरशी परती खसरगी। अरे भियाव, देव कुछ नी कोचो। तम याडी एक बार बाप के बाप मानलो छो तम। आणि साधू संत हजारो वर्षेती जर देव छ कचन तम देव जर ना मानते नो, तो तमारो दुर्भाग्य छ। हा, वा। बेना कतरा को फरक। अभी LLB, BA, असो ढमोक महाराज, सारी गंध काढस। तमने वाटच काई, ई जर सासी सासी जर कती चपरासी रेतो रे भियाव। तो अतरा कमातो कोनी। अतरा भरोसो, तम भी समाज असो छो, कडी पत्ता कनाई खाईनी मनक्या। वंगारे पुरता वापर करसन बेगा दसवनो। वतराच वापर करचो, ई मन गॅरंटी छ। पण ई अतरा शिको शिकाय मनक्या, हाई दाढी रातुण हाई मांग खाया तो फरे काई गरज छ रे? कती चपरासीर तो नोकरी रेती, लोकुन शाळा शिको, लोकुन शाळा शिको। हा? करण भजन कच। मनई केतो नी एक दाड़ की याडी रे बाप मानो छो। ए देना देव का कोनी करे तो। ए याडी रे देव बाप मानो छो। देना दाना कोनी करे तो। ए याडी रे बाप मानो छो। तम याडी रे देना बाप मानो छो। ऐसी जगह देख कर बैठना तो कोई न बोले ऊठ। ऐसी बात बोलिए तो कोई न बोले झूठ। अरे काई बकचो, काई बकरेचो, काई करेचो, वोच भजन, हा। वोच कतराई दाड़ तमार कन छच काई, देवे वास्ते तमार कन विचारच काई छ, तमार बुद्धिच काई चाले देवे बाबतीमा। कच बिंग बांग, कच बिंग बांग, म भजन काई लेरो छु, बिंग बांग कच। एकांदी काई जणू काई देखन डिगरे आणू काळे बिंग बांग, देखन आमेलो वशी वाते करस। हा? काई कामेरी वाते छ? फरक छ, फरक। हा, वा। भजन काई किदे तम हाई गणपती कशावरच भजन नव, हनुमान नव, देव नव, भंडारो हाई यज्ञ नव तमारो? आज कार्यक्रम कोणसोच भजनेन, वो काई को बेटी मंडळीन करूचु भजन चाई। तो भजन केन कच? तम ओर पेलो भजन सांभळे छो काई तम? भजन। अरे केरो भजन कररो छी तू? भजन कच काई है ना? काई बोलरो छी? करण मन केच। भिया, हाई छे रे वाताऊ, कती तोय भगवान, ये भगवानेर ये विश्वेर माई, आज अमेरिका मानरोच रे, अमेरिका मानेन तयार, आज अमेरिका मानरोच, आज अमेरिका हाई चालरीच, हाई मत कर, कतेक लगस करेची, हा, कतरीक फजिती करालेची, कतरीक, हाई मत कर, करण केताणी मारो भजन कच। ए बीजाचा हात दिनो तोन, बुद्धी दिनो तोन, घर बांधेरो शिको। घर बांधेरो सीको, केरी घर मत बांधेरो सीको, केरी घर मत बांधेरो सीको। ए, हाय कोनी? मातो दिनो तोन, बुद्धि दिनो तोन, घर बांधेरो सीको। दुसरेर घर मत पाडन फेक। तम दुसरेर घर मत पाडन फेक। तम दुसरेर घर मत पाडन फेक। ए मातो दिनो तोन, बुद्धि दिनो तोन, बांधेरो सीको। ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। चल कोडी बांधी देख माळो। माळे माई किदी रे उचाळो। देखली दो बंदर काई केरो। दुसरेर घर मत बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। हात दिनो तोन, मातो दिनो तोन, बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। ये धंदा छोड दो भिया, कतराक दाड़ी धंदा चालू करे। चल कोडी ये दाड़ूम माळो बांधस माळो। हा, एक एक तार लातानी, एक एक तार लातानी। आणि खोपार माई पाणी झडी लागी, कालेर झडी सरी। खोपाम बेटी येरी। आणि माकड काकडरो, भार काकडरो। अरे भिया, सोने सरी काया, हाथ दिया, पाँव दिया, सोने सरी काया दिया, बंदर मामा घर क्यों न बंधाया? हा। कबीरदास महाराज कच, काई की? बंदर मामा घेऊन। काई अवघड बोली आऊ? काई कोनी की? अरे, काकडरोची कलागो, हम खोपा बांध मेलचा, जू घर बंधालं नी भिया। हा, हा, ओके। जना ई मन शिकारीची काई क्यो? हा। हा? हाई काई कच, उठो मारो उडी जकोण, ओर खोपा तोडन पाणीम बेगा दिनो। ओर सारू काई के पत? कबीरदास महाराज कच, सीख देने बंदर को तो अपना डेरा पानी में। ई दुसरो घर पाडेवाळो छी, काई जोडेवाळो हाई शायद करो। हात दिनो तोन, पग दिनो तोन, घर बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। ए हात दिनो तोन, पग दिनो तोन, घर बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। ई तो दिसच मन फाडेवाळो। ई फाडेवाळोच, फाडेवाळो। हा वा, जोडेवाळो नवा। ई फाडेवाळोच। हा वा, वा। येन, येन। ई छेनी भिया जोडेवाळो। एक एक मनक्या जोड। हात दिनो तोन, पग दिनो तोन, बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको, ए दुसरेर घर मत बांधेरो सीको। कोई भिया कपडा सिडच। तमनेन कूचू मा। हा, हा। कातरेर धातू आणि सुईर धातू एकच। हाव नी। तमनेन वाटतो म्हणू दोई ये भा, ये दोई भजन करीच वाटतो म्हणू। हम छा दोई भजन करी। हम दोई गोरमाटी छा, हम दोई मानव छा। हा? सुई न कातर धातू एका छाय, दोई रो काम भिया वेगळो छाय। सुई न कातर धातू एका छाय, दोई रो काम भिया वेगळो छाय। ए सुई न कातर धातू एका छाय, दोई रो काम भिया वेगळो छाय। ए सुई न कातर धातू एका छाय। काम वेगळो छ भिया। हम गणेश महाराज, हम ये बाकीर बेटे जो हमार महाराज आतेर आजूबाजू। श्री प्रतीक गोवर्धन राठोड, कृष्णवाडी, पण ई माटी तोडो काम करच और दैव। सार्थक प्रकाश जाधव, तोंडार तांडा, सामती 21 रुपया। तो धन्यवाद छ। केरो छ, मूळ मुद्दो असो छ, ईश्वर जेन देव काचा। हाव, हाव। देवेरो जेन हाई काचा। की देव असो साचा सोपा छ काई, देव काई? हा? देव एन दकाय सरीको छ काई, एन देव काई देखलो कोचो, गोकलो कोचो, कपडा सिडा दू, अशी वाते छ देवेरी। एक सुद्धा प्रमाण छे येर कन एक सुद्धा। ओज भजन आणि ओज साबित वेरो भांडो। देव पर रे दो विश्वास रे, निंदे माही चलाव सवास रे। देव पर रे दो विश्वास रे, निंदे माही चलाव। देव पर रे दो विश्वास रे, निंदे देव पर रे दो विश्वास रे, निंदे माही चलाव। प्रमाण लागच। पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही. कान्होबा तेरे तेथे. वतेर वात केरो छु र, हाई प्रमाण छ। हा, हाई वात जर न समझी, हाई वात जर न समझी। हाँ। मेरे को क्यों धुंधे बंधे, मैं तो तेरे पास में, ना पोथी में, ना पुराण में, ना वेद में, ना जंगल में, ना वन में, ना। अरे भिया, अशी वाते छ, असे प्रमाण छ। आणि तू काई लगाडरो ठालो, देव छेनी, देव छेनी केताणी। कारण केताणी मार टाइम हेगो, म बोलतू बोलतू वेळ हेगी। हो, जेर बदल म तमार आभारी छु। आणि आब तम वो दोई दिंडी चलाव, मार काई भजन राही छेनी, मार काई जोड छेनी, वो दोई दिंडी चलाव, उठो। चिठ्ठी मत जाय, चिठ्ठी जाय बस लढे हे जाऊ दे। चिठ्ठी मत जाय तो।